भौजी और की घूर बहाना लागल बता झट में नहीं बाहर द देखल जाता हो लेकिन का करब देखई के नु बटुए करो सपोर्ट नहीं खे तो दादा अपना से नहीं खे बुझाते लोग के तनी चाह बना के लाई को बार चिल्लाता नहीं है भौजी तनी चाह बना के दो जा लेकिन लोग के तो सुनाते नहीं खे ए भौजी अरे भाई बकरे ले मिमी आ ली भौजी अरे बाप रे बाप का जी अब तो पेट नहीं कर बाकी का हो कौन ये लाओ ना तनी चाह बना के नौकर आइन बनी का हम बताई ना हम को ससुरा छोड़ के भौजारी के करेजा पर मूंग दरे आइल बड़ू हटा हमको कौन है कि तू नौकर बाड़ू चाहे कुछ बाड़ू हम तो का हो जो ना सब नून डाल रहे सब का के आइलू भागल खाली बना दो नहीं के गैस तोरा गइल बा लेके बना के पी लेवेला तन देह चलाइबू तब ना नॉर्मल लइका होई आलो पसर जतौ के नियो हाथी लेखा लोन तनी रद्दिए धरा के पेटवा ना चिरा जाई बुझाइल अरे वो सब छोड़ो तनी रद्दिए धरा के बना देना एक कप चाय बा हमने की कुल कइले नाम जानता नहीं काहे है भौजी काहे तू लोग ऐसे करत हो जे बतावा जा जी आके बनी तभी ना तू लोग के बोले के दिन आई रे भगवान कने दगा नहीं हरब रखे का कोनी हां गगले सब का कोनी बोली ना तो ही बतावा जो जे करा से जवन चीज कहत रही तवन चीज के ना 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 काहे हम बोझ हो गल बनी अब कहले वाले अपन के कर सके बोझ बनी असहु बेटी बहन शादी के बाद ससुरे में शोभा देल सन नैहर में ना देनिया अगर अवसरहित करे लगी ना ताले कहबे ना करते लेकिन भगवान बड़ी जबान लगावतन त कोनी जबान त देखे कैंची रखा चलावतन दुपलिया भाई के सामने ठोर रंग के देखावत रू हमनी के बांधे के नहीं देता हेलो को टिकुली उतार के हेने का में साथ के चोरवा ले के भैया देखे ले पता का कोई हन एगो तू बाड़ू भौजी ओना हमर मरद नहीं के हो कि टिकुली बिंदी छुपाई हां त पहिले ले रखल रहू भाई भतीजा बेलज हो गइल बाऊजा कहाँ ले लाज बाई अब आइल बड़ ठुर लेके भैया के देखा के ए भैया देख करनी क के आइल बनी ओकर फल तू अब देख ये सब बात मत बोलो ठीक बाटे ना जौन बोले के बात न बोललू और भी सब बात मत बोला चल नहीं के हो त कह कि ना ना दे तनी छत पर कपड़ा लेके जा पसार गहूं पसार कपड़ा बैठ के पीछे आटा सन तब न होई भैया के अपन करनिया देखा के ए भैया ला करनी क के आइल बनी देख ल ना हो हां ए भौजी अब कैसे तो 4-5 रोटी खा जाता होइसन देह में इतना पेट निकलल बा हां भौजी पहले तो एक दिन यार अब तो चुप रहा बोला मत बोला ता ऊ खूब चलाओ ता दुपलिया तनी कम चलाओ अपन दुपलिया अरे जोन बुझाता तन कर ओकर माई कहलन कि दे ना गेहूं पिसा देही अब बुचियो के रोटी ओटी खाए के होई भात का खाई उहे त हम यहाँ के सिखावत तनी कि जितना सपरत उतना हिल डोल के अंगना अंगना में चली फिरी न त ऑपरेशन क दिहन सन चल भगवान से ही जन होखे नु हमनी के कुल दिन दशा देखे के ये मिली ना हमनी के एगो ननद धड़ी आ कहलन कि मसूरी के दाल ला दे तनी आ चना है ना आ जी का भेले दादा का हो गइल काहे छिउ कत रे नी लो हमरे ये नी के बुझात गुदगुदी बरत हो हां कहलन कि 5 किलो चना मंगा दे तनी हनु ना अगर सब्जी हरियर रही त चना बना के चना पाए भी 1 किलो का लिए ए भैया दुगो डाब ले ले या ना चल दू गो डाब ले आ दे दू गो ना ले जानले नु 3 गो डाब ले आ दे अपन ध दे अपन एथी करत रही पागल हनी दिन नियर आइली कुल ना खाए के बेटा बेटा चीज न त लइका ना होई फारे के पड़ जाई पेटावा हमारा भल बाहर न जानता नहीं बुची जी जादी अब बर्दाश्त कर लइका हो जाई तब डाब पियम रख डाबे न दिया ई भैया को तने औकात नहीं खे ना भैया ले लिया दू एक टीना तेल ला दे तनी जानले नु बात ना कोई नहीं आ एक टीना तेल ला दे का तनी कर मिट्टी न तेल का करम रही त कामे नु करी हां लिया दे तेल लिया दे आ देखू एगो बात कहतनी जब शिकायत हो जाए हमरी के नु कि जो मान ल कि आग बिया ना तो जी एके नाना धड़ी जब कोनो बात हो जाई त फिर हमनी के हमरा मुंह पर देखा शक बारौरा के इतना जी जान से आदमी इनका के माना ता जाना तटे हां कहता ना नीक लागे लीली चीज हां इनका के काज में थी इतना हम से हटल छत पे बोगे के तेल हमारे। लगावत 3 टाइम अच्छा दे 3 टाइम न त लगाओ 2 टाइम लगाओ गेहूं में छते पे बा हां छतए पे बा त जुगे से उठा ली टाइम खाली आ भैया भैया का कोई नहीं चुप भैया को सेवा में काम करी हम तब नु खिलावाड़ी भैया को देता हूं हां हमारा मर्दा ले मांगा तर की डहलिया के दा भातारा ले हां डपिरा के मुंह बा डपिया बू ऐसे काहे
कहता धाके ना लोला कुछ दे मभी किस बरे मिल जा ना तुमरे तो पैसा मांगू तुम तर पैसा बना दे मारे का मुंह तरक से अब उल्टे था हमारा ना कि उठा फूल जी अभी अपना भाई से अगर ये को बात कह दियो तर करिए जा हम निकाल ले पेट में के पेटे में रह जाए बहरी ना आइहन सोच लीहा मारा में के लात नु कोई में अड़वार लाग जाई जान देखो हमर पलंगिया पे चौकिया पे कदा हमरा के कपड़ा जाके चल जा उठा झुड़ा लेके जाई बोजू उठावे बैठावे करे ये न कहलो आज अगर माई रही तो ई दिन देखे के पड़ी हमरा खातिर एगो गोड़ पर खड़ा रह के ना बुझिए हो आज महीने के तब नहीं ये सब दिन देखे के पड़त टुए हम ही पागल रही के जी आगनी हमरा ही के न चाहत रहे और ये माई कपर अरे माई हो माई पूछा तक डर से चलने नहीं के जात साफ सुथरा क के रख दी केतना अकेले करी सक्सिया जी हैं तनी हमहू कुछ करवाई तबे न एगो तया के टिली छानी और पर लही बाड़ी एगो ना कहला कि अब का कही नैहरवा में अइली है सौरी संभरवावे दीदी जी ओजा का संभरवा होता घर में उ जाई कि ना जाई खेल बढ़िया हां बना बना के मैं सब्जी आ तेना तरकारी कुल खियाई हो करे के आई बे लुटई खाए नु अपन ससुरा छोड़ के माने का करी बताओ बता दे हमरा मरद बैठल ने कहती मरद हमरा के भैया दुगो डाब ले ले द के गलबी में तोड़ देनी ह दू गो डाब हां उ अच्छा से लोर भइल बाड़ी कि दू गो डाब पिया घर के आदमी डाबे ना पिया दूसर के उ डाब पी आ देखत नहीं खून है खातिर मुरई आइल बाटे बैगन आइल बाटे आ चोरवा ले बैठा देता नहीं चोरवा मंगले बड़ी तबे ना आइल बाटे ऐसा सोचनी कि बना के खियाई हम तो तोके बार बार कहतनी कि हमारा का मुंह न तक जेवन करे के बा जेवन कहे के बा कह कि लौड़ी नियर दौड़ते भागत फिर चल जा ना ओकरा के दूध कारा तानी ठीक ना? तानी गोड़ा में चुटी काट लेनी ह गलिया गनी वहां के सनी सुरा त मिसो मार दे में और मौगा होई सोचत होई कि ओही या नैहरवा में जाई त हमार रुपया बची नहीं बची ठीक हम लगावे दे मत ना हम पागल हमरा ठीक ना भाई बाप का लागी तो ओकर का दिक्कत बाटे हम लगावे दे तनी लगई हन पैसा लजातो आदमी दू चार तो शेयर लगा अड़वार लगाई मैं देखम कैसे हम जानते आगम देखल कर मगर एको आ दूसरा खातिर जानती है का बा हो जान थोड़े ते आगम न टंकी नु करम कैसे अपना बहन के लगा दी हन पैसा हमनी मर गइल बनी हमनी के कुछ कइबे ना कइली अभी आए के भइल त हमनी के आइली आय भइल बा चतुर ढेर चतुर भैया ओ तोड़ी ना के भौजी तो नकिया में कना दे देबू हमरा के हाय नाक में क देई काहे न कहलू अनु के नकिया में के नेटावा तोरा के दे देम छीनी के ले लिए घी काहे न कहलू का कही हो बेहा के गाड़ी पर रुक जा मिल तो के छाहे न रहेला वे हाल भइल बा कुछ कहीं बेहाया हो गइल बिया साफ साफ बेहाया हो एही गइल तरह बूढ़ी रहली एगन बूढ़ी नैहर चल जा बाप भाई से मांग के चाउर गेहूं और कुल चीज लेके आओ कुल चीज मंगले कले के आओ और कहना कि बाप भाई देले बन सकता कुछ दिन चली न बताओ हां त मतरजी के सिखले बिया खेल बड़िया ओ कहतो सुन लो कि ना कि जैसन माई वैसन बेटी जैसन काकर वैसन बिया वैसन माई वैसन दिया उहे हाल बा कनिया उहे हाल बा कहता नहीं हमें खाली बोलत नहीं रवा कुछ बोलते नहीं कान ढकेल को के पेटा टाइम घाव लाग जा खेल बड़िया के हम बोला त जाके तोहरी चाची से कह दे ई अपनी चाची से कह दे बड़की चाची से तो उठियो तो हमरे के कहियो आ तू कहबू तो तोहरा के तम लोक ले ठीक कहता नहीं हम लोग ले कह दे कि जी हमारे घर में होता टे हमके पता नहीं के आयो क दिन के बिया लइका बिया बुद्धि तब का अब ना कुछ जानते ना सुनती या कुछ कहिए देले होई रंग लगावती है खेल बड़िया आ हम सयान में ना हो जाई आ तू लइका में निकल जइबू का वो आल बाटे कि साफो मर जा सरकारी चोरा के रखले बानी भूख लगी त हमरा से मांगम धैले बड़ू हां ओकरा के कबे हम गोइल नहीं लिकाड़े कि खाना खा ले तो नारलते ना त हमो कने के चलतनी तब ना बनाई से कराए खाना बनवाई कनिया से ओकरा के दिया का के कहता खाए गोइल हिय न ओ चिचोर की घरा में ता चार मंगल रहलिया खेलवड़िया बताओ मंगनी के चलतिया आय ना मसा वेल बिया मांग मांग के खातिया कनी ना के मसा तो बनाई का सलाद खाई क्यों छी के हो मुरई टमाटर मटर के बनाओ एगो चटनिया बनाउलू बड़ा निक लागेला जान लो
चटनी वैसे ने बना छोड़ी उके नहीं चल जाती है तब बनाई जानी अभी ना बनाई झू बात सही है कहत तब अपने में घर ही बिया का जानी कब जब से आई भी आई न कल मुँह ही तब से इतना खर्चा होता कनिया न कि का बतावे के कह तरह ओकर भैया बा कि हमरा घरे कि एक टिन तेल लिया दी उ नती त औरुआ घर भइल बड़न अपन बहिनिया के जानता हूँ ना कि मौगी से मीठ में बहनिए होले बहनिए होले कुल कर मौगी करे बहनिया का नाम होखे उहे हाल बाटे कह द कि तू रहब बहनिया के देखब तो हमारा के भूला जाइए ठीक है कहता नहीं कह द औरी का ए दीदी जी हम आवत नहीं देखत नहीं पानी लिया जा देख हम तो बोल देब तो बने का पता ही गिरे लगी बोलबे ना कर जहर मार दे के मुँह देव कि जौन पेटवा में औंस तन से तेनो मर जइहाँ स आ जौन एजा बाड़ी तेनो मर जइहाँ सबसे बेसी तो हमार नंदोइए न मऊगड़ा बा कि एजा पहुँचा देले बा एजा क देले बा न पूछे के बा न जाचे के बा मरी यही जा जी यही जा कुछ होई तो नहीं हरवे का पकड़िहाँ स ई ना सोच के कैले बा कर तो छोटा क्यों हमारे पीछे पड़ रही भी जइहाँ ना अपनी ससुरा तो फिर एजा गुजारा इनका नहीं खे बार नतिया इतना गर्मी फूकले बाकी का बतलावेला मुझ हमसा कोनो क्यों हवा बेर बहुत अटे हो आ हम आराम से का कोई कि नहा के तुरंत ही भीगले एकदम 12 पूर लेनी ही काटने एकदम गुमस के हमारा कपड़ा दुखाए लगल एकदम टनक मारता टुए कहत लगा से करे तनी जा सरे तनी लेनिया हिला दसरे नतिया लइका सुनत न स हमरा से एतिए ना होखी आ चिन्हते नहीं कि कौन हमार तार हटे कौन ना हटे का जीने ले बुझी आ देखब जी बेटी रो पता नहीं करता नहीं कौन भूसा जता नहीं ओनिया जी आ हेनिया त नहीं के बैठल जात नहीं चलो ऐसे न बैठल बानी हो का बात जी बुझे को थरिया ले बनी कुछ नहीं भौजी कनिया ठीक बाड़ू नु अरे हां जी हम तो ठीक है तो ढेर दिन पर लौकताड़ू ना रही जी बुझी ना रही गई रही बहिनिया के घरे ई से का नया पहनले बाड़ू हां छेका भइरो पर नंदी बहिनी लुगा देले बड़ी हां उ नंदी हमर बहिनिया के ससुरा देले बिया नीक लागताटे हां सरिया हुए देले बाड़ी कहते कि खाना पीना बनैले बाड़ू कभी नहीं खूब बनैले ना जी बनैले बन काल्हे आइल बनी हां काल्हे रतिया में आइनी का बनैले बाड़ू ए भौजी का बनैले बाड़ू बनावले बनी दाल भात सब्जी कटहर के का कोई भौजी आज हमर दिन पातर बा तबे नु हमर भाई भौजाई हमरा संग ऐसे करत आवसन का भल जी बुची बतावा भौजी कहलन त हम बेकार हो जाई आखिर के जन कौन हमर गलती बा का नहीं के हम आज आके तेजी रहो तो कि तू ही बता एक गिलास पानी हमर भौजी हमरा के ना दे सन करे से के तार हाथ नहीं के तू अपने से उठा के पी लो ओ हे दादा हई बतावा त तरी देवे दी त का हो जाई कहे कहना सुन मतलब सा दुपहरिया के एक बात बोलो दिल के बनल हमरा घर ओ हे बाप हई बतावा त ओइसन देह में ते हिटिनी है आदमी खा लेकिन तिली खा ल और कोनो दूसर बात नहीं के खाली हमरा डाए ए बिटिया तू गलती करतड़ू अपना मर्द के बोला के अपना ससुरा चल अपना घरे दुआर रहबू ना तो उहे ठीक बाटे मान लो गोतिनिए ना एन त ना दिहन स कम से कम मर्द त बना के भात रोटी चाहे नून भात दिही ना नहीं खे भौजी मोबाइल नहीं खे हमरा की बटुए जी तनी करब रुके ला मारा लगा तनी अरे बबुआ तनी मोबाइल लेके आओ रे मोबाइल हमरा के देले रहन छोटा का वाला बाबू ए बिरुआ लेके आओ तो मोबाइलवा लेके आओ घरवा से दू बत्ती हमर पानी में डाल के हमर मोबाइलवा बिगाड़ देली सो आही ये त काटना ए बुची जीरा न खचड़ी ओनिए से भागी है जाके लाइन नहीं के हिलावला नतिया एकदम ही लइके एथी हो गेल बा बेहया हो गेल बा इने से न घूमत टुए जी नंबरिया लिखी हां धरी लोग भौजी कहिए बोला लेती जब बतई ना तब हमरा भिड़िए बैठा रहली सन के का बतिया पागल हनी रौरा और भौजाई ना चाहते जना कि अच्छा से डिलीवरी रौर होखो आए बताई रहोगे खाई पियम बढ़िया से खान पियन ना रही जी तो इसलिए में दे चिरा जाला जी आए बढ़िया से देख कर के बोलाई अपने मर्दा के गोड़ लागत नहीं
बता तो हो दू कबर देला में कौची घट जाई ऐसे ठीक दे बानी रउआ तो कबो अपना से फोन ही ना करी ना कैसन बाड़ो कैसन नहीं को भाई भुजाई के भरोसे छोड़ देले बानी हमरा के आजकल केकरा पर विश्वास बटुए माई बाप नहीं खन नहीं घर में ना कहे के ना लेकिन हमरा के लिया के चली हम नहीं हम दादा तू ही हमरा के नीमक के या चाहे भात के या मोजे सुखल त पकल खा के रहो हम जी ना रहो ये गिलास पनिया जी मोहल भइल बा कहता नहीं कहाँ भइल बटुए और वो सब कहत रही ना कि हम ना तरह जिद क के जी भेजनी जरा रोई मत लड़का के ना पेट में रहेला तो रोवल गावल ना जाला बाबा तो नहीं ठीक ना दाते अथी कर ढूंढी फोन हेलो हाँ खुश रहिए पाहुन जी जब ऐसन बात बाटे तो रउआ आके लिया के जाइए अपना बेकत के ठीक ना काहे के ओनी तान तुर के आ सुतर रहत ऐसन बताई कि 1-2 बज गइल आए अभी तक ले भौजे खाना नहीं किसन बनैले ई बताई तनी पेट में लइका बाटे जी तनी आदमी नीमक के भात खाइहन तो ठीक रही लेकिन टाइम से खाइहन तो ठीक नु बाटे हाँ पाहुन जी आके अपना बेकत के लेके जाई ना तो यहाँ जिए ना दिहन सा हाँ ठीक बटे पाहुन जी आ सुनी ना गलती से भी मत कहम ना कि हमार मोबाइल से रवा बतियैले बानी ठीक ना ना तो बहुत बदमाशी भइसा तन की भात दोनों भौजी खा ली हमरा घुमरे नहीं ना आवत टुए चली जी बुची तंसी काहे खाती भर पेट हमरा घर खा ली जी हैं एक मतलब एगो आदमी के खेले से ना घटी के बढ़ंतरी होखी ए भौजी धीरे धीरे चली औसन बाड़ू कि हमरा के दे तड़ू भगवान तारा घर में बढ़ंतरी करस और पुण्य नहीं टेंशन मत के पाहुन जी अपना औकात देख के बाल बच्चा हो खावल जाला दूसरा के भरोसे ना हो खावल जाला कहियाले भाई बाप देखी जी ए महाराज रउआ भरोसा हम बियाह कइले बनी आ लइका तो पैदा पहुंचावले का बनी जा ए माई बाप मर जाओ तो नैयर भुला जाए महाराज रउआ एकदम साफ हम देखलन कि छोटे बनी बा कि रउआ खोट बनी क्रिया खाई के रउआ भुला जाते के हमारी पानी परिवार पर किस्मत धरी अपन कहानी कहानी कि 2-4 दिन छोड़ देबी थोड़ी हम कहानी के ना साल त ना करे के रहे त क्रिया कसम काहे खनी के पाहुना मार कसम ये छोड़ दी कुछ ना हो इतना निर्मल बटलाई न बड़ी ले दाई पे दाई के क्रिया खाती हमार दे दी राउरे हां राउरे न गई ये मार जैसे कहे ननद रहली अब ना होई दूसरा के घर का हो गई तब ननद नहीं खी अच्छा हमार परिवार हटे चाहे होगो चाहे मु तो हम तो ले जे साफ करबे ले जाई केवन जरूरी बाकी बटे ऐसे बेदी ना करे के चाहे महाराज का कल बनी जी नंगा के दौड़ाले मन जे का उनके ए मारा सटा दुपलिया 3 पलिया है से बजाओ तो हमारे ये नहीं खे बुझात कि हमरा के मारम जा कि का करम जा मारी जाए के हाथे के खूब खाता नहीं तू मेरा दूसर मंगल से आइल बानी लेके जाई अपन तो हम भौल जाइए के रखले बानी हमनी कौन काम रख ए महाराज हम तेरा बात देखी हम बात तो कहता नहीं ना क्यों नहीं स्वार्थ में मेरा रोई जा पहुंचौनी है भौ जाई की लंगे बानी ए महाराज काम रोज ड्यूटी पे जाई ना रहुआ कहानी जा कि हमनी के दू दिया दिन बन जा पाऊं इहां के कहानी रहुआ के नहीं कहत पूछी इनका मुंह में पे हमारा मुंह पे मालिक खनी मां के मालिक खनी हमरा करके हम नहीं खी अब इहां के मालिक हो नहीं जाए दी तो हम लिया जाई में कौन बड़ चीज बाटे हो गेल नो जगह सही करा दिले नो ए महाराज का कोनी हमर ना कटवा दिले कि ना ना कि रहुआ आ देखी रोड पे गिरत है देखी लोग कहला मुते ना हम हगे तक ना एगो बात कहतनी दामाद का भइले? ऐसे जन बोली ए चुप रह तारा का बुझाता मत काहे की जाके रह ससुरारिया में काहे नहीं की रह जी कहले तुम अपन मेरा ना पहुंचेले रही अबे कॉलेज के हमरे बड़की दीदी है रे हां काहे ना हरामी कहीं का हमर इज्जत खराब कर रख दली से खबरदार की चप्पल उठावनी तू एकर मालिक का हरु हां हां ती जाई कोनो पने ते कर जाय तुम का ए महाराज हमारा घर का परिवार है तो सटा चप्पल सब पीट दिए मन तन के मारी नु के ही घरी साला कहीं का हमर काहे न खूब खाक दरुआ में छेद नहीं की माटी में हम इज्जत चप्पल ना उठाई ना सटा दही पे गोहिया का बार दीना तब गोहिया दिखाई ना कि देखल हो का कहत रही से कि 3 बेर तेल लगावत एको बेरा ना मारे का बात कहनी हां तोरी दुश्मन रहे तेल लगाए खातिर ये बन जाता अपनी मैं नौकर बनाने जे तेल लगाए के बाद चलो भाई जाओ जल्दी से घर में से अरे निकल जाते जा महाराज एक इधे सुन ले आज के बाद मुत्ते ना लोग आवेला हमनी को हगे तक ना आवे ना दियाई ना ऐसा कुल हित ना तक जरूरत नहीं है नंदोई नंदी के लेके ढोत तक आज मैं पाऊं 5000 रुपया दे दी दीजिए सुनी ए महाराज रउआ लइका को के करा तो 10000 रुपया ले रही पहुंचा दे
महाराज को मोड़ पे गिरा जे ले ले वही ना, जे ले ले देखिए को बात उनके। कहते रुआ से आप नो मत मैं दिल के बात कहते दिल के सुनी मेहरानू के आगा महाराज के चला नहीं जी जल्दी रहने के चलते महाराज तो ला जाइए जे तन लोग के ननद रहे चल तो के याद धरा अब हमनी के इबे ना करल जा उठा लेम गोदी में सब का कहत हमारा के लड़ ये ना हमार परिवार दिया हमारा के लड़ नहीं तो फिर दुश्मनी साध आत्मा चुरा करो हां ओ जुड़ा गइल बा खाली तू हां हे करा फिर सुनी अब पैसा पहुंचा दे मरो को हां दे ले ले उदय नहीं हमके काल चाहिए ठीक बा काल चाहिए। हां इतना दिन मेरा रखा लिए तो का भाई पैसा पाउंड चले के तोरे लाइसी हम भरनी के करा खाती हां ने जब बत्ती आए ते हे करा पहले इसके हमारे पहले बुझाते भीड़ नहीं लेके आइल भाई इनका देखत हाँ? है सेवा करिन जा रो तोर हम क्लास लगावत नहीं है बेरा का तू पाछी में मुंह करे बड़ुआ हां जी हमरा के मारे लगन त का क्या करे मार लगी हो रवा देख हम देखो मैं डर लागत मेरा लो से नहीं सकी मर्दन के अपन अंगूरी पर नचावेली तो साला अब जुगिया करबे ठीक ना आवत तनी आवत है तू मर्दा की डरन हवते मुंह तो चल तड़ू नहीं जे सौरी संभारी जा लेके बैठी जा कमाई धमाई मर्दन का इनका लइका हो खावे